आकाशवाणी। खबरां अभिलाषा शर्मा कोला। तेलंगाना च 119 विधानसभा सीटें लेई मतदान जारी। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर अज्ज रोजगार मेले तैह्त सरकारी क्षेत्र च 51,000 शा बद्ध नमें भर्थी होए दे नौजवानें गी नियुक्ति पत्र सौंपङन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर अज्ज विकसित भारत संकल्प यात्रा तैह्त केंद्री कल्याण योजनाएं दे लाभार्थियें कन्नै गल्लबात करङन। सोमवारें थमां शुरू होआ'रदे संसद दे शीतकालीन सत्र कोला पैह्ले सरकार ने शनिवारें सर्वदलीय बैठक सद्दी ऐ। ते सैयद मोदी इंटरनेशनल टूर्नामेंट 2023 च प्रियांशु रजावत, किरण जॉर्ज ते सतीश करुणाकरन मर्दें दे सिंगल्स च दूए राउंड च पुज्जी गे न। हून खबरां तफसील कन्नै। तेलंगाना दी सभनें 119 विधानसभा सीटें लेई वोट पाने दा कम्म शुरू होई गेआ ऐ। 2014 च तेलंगाना राज्य दे गठन मगरा उत्थै त्री बारी चुनांऽ होआ करदा ऐ। 2,08,000 थमां मते कर्मी चुनांऽ ड्यूटी पर लाए गे न। कुल 35,655 मतदान केंद्र बनाए गे न। 3 करोड़ 26 लक्ख थमां मते मतदाता वोट पाने दे अपने अधिकार दा इस्तेमाल करङन। बड़े मते आजाद मेदवारें सनें 120 थमां मते राजनीतिक दल चुनांऽ मैदान च न। तेलंगाना च सत्तारूढ़ भारत राष्ट्र समिति, कांग्रेस ते भारतीय जनता पार्टी बश्कार त्रिकोणीय मुकाबला ऐ। भारतीय राष्ट्र समिति ने सभनें 119 सीटें पर अपने मेदवार खडेरे दे न, जिसलै के भाजपा ने 111 ते इसदे सैह्योगी अट्ठ सीटें पर चुनांऽ लड़ा करदे न, जिसलै कि कांग्रेस 118 पर चुनांऽ लड़ा करदी ऐ। मुक्ख चुनांऽ अधिकारी होरें दस्सेआ जे मतदान मुक्कने तगर दफा 144 लागू रौह्ग। उ'नें मतदाताएं थमां खरी मती गिनतरी च वोट पाने दी अपील कीती। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर रोजगार मेले तैह्त अज्ज वीडियो कांफ्रेंसिंग राहें 51,000 शा मते नमें भर्थी होए दे नौजवानें गी नियुक्ति पत्र बंडङन। इस मौके पर प्रधानमंत्री होर नमें भर्थी होए दे युवाएं गी संबोधित बी करङन। रोजगार मेले दा आयोजन मुल्ख भरै दे 37 थाह्रें पर कीता जा करदा ऐ। एह् भर्थियां केंद्र सरकार, राज्य सरकारें ते केंद्र शासित प्रदेशें दे विभागें च होआ करदियां न। मुल्ख भरै थमां नमें भर्थी होए दे लोक बक्ख-बक्ख सरकारी मंत्रालयें ते मैह्कमें च कम्म करङन। इंदे च रेल मंत्रालय, डाक विभाग, गृह मंत्रालय, राजस्व विभाग ते स्वास्थ्य ते परोआर कल्याण मंत्रालय बी शामल न। नमें भर्थी होए दे कर्मियें गी कर्मयोगी प्रारंभ राहें सिखलाई बी दित्ती जाग। एह् सिखलाई iGOT कर्मयोगी पोर्टल पर ऑनलाइन दित्ती जाग। इस पोर्टल पर 800 शा बद्ध ई-लर्निंग पाठ्यक्रम उपलब्ध न। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी विकसित भारत संकल्प यात्रा दे तैह्त केंद्र सरकार दी कल्याणकारी योजनाएं दे लाभार्थियें कन्नै वर्चुअल माध्यम राहें गल्लबात करङन। यात्रा दा मकसद महत्वपूर्ण योजनाएं सोआं संतुष्टि हासल होने पर एह् यकीनी कीता जाग जे इ'नें योजनाएं दे फायदे समें सिर सभनें लक्षित लाभार्थियें गी थ्होआ करदे न। प्रधानमंत्री होर इस मौके पर महिला किसान ड्रोन केंद्र दी बी शुरुआत करङन। इसदे तैह्त महिला आप सहायता समूहें गी ड्रोन प्रदान कीते जाङन तां जे इस तकनीक दा इस्तेमाल आजीविका आस्तै कीता जाई सकै। कुल 15,000 ड्रोन महिला आप सहायता समूहें गी अगले 3 ब'रें च प्रदान करी दित्ते जाङन। महिलाएं गी ड्रोन गी डुआरने ते इसदे इस्तेमाल दी सिखलाई बी दित्ती जाग। केंद्री मंत्रिमंडल ने फास्ट ट्रैक खास अदालत गी होर 3 ब'रे जारी रक्खने गी मंजूरी देई दित्ती ऐ। 1952 करोड़ रपेऽ थमां मती रकम कन्नै एह् योजना हून 31 मार्च 2026 तगर जारी रौह्ग। केंद्र दा हिस्सा निर्भया कोष थमां दित्ता जाग। एह् योजना 2019 च शुरू होई ही। एह् योजना यौन अपराधें ते महिलाएं प्रति हिंसा गी खत्म करने दे कन्नो-कन्नी दुष्कर्म ते पॉस्को अधिनियम तैह्त बकाया पेदे मामलें गी मती हद्दै तगर घट्ट करने दी मुल्खै दी वचनबद्धता गी दर्शांदी ऐ। इसदा मकसद बेहतर सुविधा ते तौले सुनवाई राहें पीड़ितें आस्तै न्याऽ तगर तौले पुज्ज यकीनी करना ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना करदे ओ। सरकार ने सोमवार थमां शुरू होआ करदे संसद दे स्याले आह्ले इजलास गी सुचारू ढंगै सिर चलाने आस्तै शनिवारें सभनें दलें दी बैठक सद्दी ऐ। संसदीय कार्यमंत्री प्रहलाद जोशी होरें आकाशवाणी समाचार गी दस्सेआ जे एह् सत्र अगले म्हीने दी 22 तरीक गी संपन्न होग ते इस दौरान 15 बैठकां होङन। उ'नें विपक्ष सोआं सैह्योग दी अपील कीती ऐ तां जे संसद च रचनात्मक चर्चा होई सकै। श्री जोशी होरें आखेआ जे सरकार हर मुद्दे पर चर्चा लेई त्यार ऐ। सरकार ने 1 जनवरी थमां प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना गी 5 ब'रें तक्कर बधाई दित्ता ऐ। इस योजना तैह्त मुल्खै च 81 करोड़ थमां बद्ध गरीब परोआरें गी 5 किलो अनाज मुफ्त दित्ता जाग। अंत्योदय परोआरें गी हर म्हीने 35 किलो अनाज मुफ्त उपलब्ध करोआया जंदा ऐ। सूचना प्रसारण मंत्री अनुराग सिंह ठाकुर होरें केंद्री मंत्रिमंडल दी बैठक मगरा नमीं दिल्ली च मीडिया आह्लें कन्नै गल्ल करदे होई दस्सेआ जे इस फैसले कन्नै एह् योजना विश्व दी सब्भनें थमां बड्डी समाज कल्याण योजनाएं च शामल होई जाग। एह्दा मकसद होर 5 ब'रें तक्कर तकरीबन 11,80,000 करोड़ रपेऽ दी लागत कन्नै खाद्य ते पोषण सुरक्षा गी पक्का करना ऐ। उ'नें दस्सेआ जे मुफ्त अनाज उपलब्ध करोआने कन्नै मुल्ख भरै च इक राष्ट्र इक राशन कार्ड तैह्त इस प्लेटफार्म गी मजबूती बी थ्होग। मंत्रिमंडल नै महिलाएं दे आप सहायता समूहें गी ड्रोन उपलब्ध करोआने दी केंद्री क्षेत्र योजना गी बी मंजूरी देई दित्ती ऐ। अनुराग सिंह ठाकुर होरें एह् बी दस्सेआ जे 16वें वित्त आयोग लेई संदर्भ शर्तें गी बी मंजूरी देई दित्ती गेई ऐ। वित्त आयोग संघ ते राज्य बश्कार करें लेई राज्यें च पंचैतें ते नगरपालिकाएं दे संसाधनें लेई समाकेती कोष गी बधाने लेई जरूरी उपाएं बारै सुझाव देग। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होर अज्ज पुणे दे खड़कवासला च राष्ट्री रक्षा अकादमी, एनडीए, दे 145वें बैच दी पासिंग आउट परेड दी समीक्षा करङन। इस परेड च कुल 353 कैडेट हिस्सा लै करदे न, जिंदे च 12 विदेशी कैडेट बी शामल न। इ'नें कैडेटें जवाहरलाल नेहरू विश्वविद्यालय थमां बीएससी, बीए ते बीटेक दी डिग्री हासल कीती ऐ। राष्ट्रपति होर अकादमी दे 75 ब'रे पूरे होने दे मौके पर इक खास डाक टिकट ते सिक्का बी जारी करङन। एह्दे मगरा मैडल जित्तने आह्लें ते विदेशी कैडेटें दे माता-पिता कन्नै गल्लबात बी कीती जाग। पंजमीं बटालियन दी इमारत दी नींह पत्थर बी राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होर गै रखङन। मणिपुर दे United national liberation front, UNLF, नै केंद्र ते राज्य सरकार कन्नै नमीं दिल्ली च ऐतिहासिक शांति समझौते पर दस्तखत कीते न। एह् शांति समझौता 6 द्हाकें लम्मे सशस्त्र आंदोलन दे अंत दा प्रतीक ऐ। गृहमंत्री अमित शाह होरें इक सोशल मीडिया पोस्ट च आखेआ जे एह् गुट हिंसा छोड़ने ते मुक्ख धारा च शामल होने पर सैह्मत होआ ऐ। उ'नें आखेआ जे पूर्वोत्तर च स्थायी शांति कायम करने दे सरकार दे जतनें करी एह् इक नमां ध्याऽ जुड़ेआ ऐ। श्री शाह होरें लोकतांत्रिक प्रक्रियाएं च उंदा स्वागत कीता ऐ। गृहमंत्री होरें आखेआ जे प्रधानमंत्री हुंदे पूरे पराते विकास आह्ले नजरिये गी साकार करने लेई पूर्वोत्तर भारत च युवाएं गी बेहतर भविक्ख देने दी दिशा च एह् इक ऐतिहासिक उपलब्धि ऐ। गृहमंत्री होरें आखेआ जे इस समझौते कन्नै ना छड़ा यूएनएलएफ ते सुरक्षा बलें बश्कार युद्ध दी स्थिति दा अंत होग, सगुआं समुदाय दी लम्मे चिरै सोआं चली आवा करदी चिंताएं दा बी हल होग। गृहमंत्री होरें आखेआ जे सैह्मति दे मुद्दें पर निगरानी ते उंदी अमलावरी आस्तै इक समिति दा गठन बी कीता जाग। विश्व बैंक आसेआ फंड कीती गेदी राष्ट्री कृषि उच्च शिक्षा परियोजना, भारती कृषि अनुसंधान परियोजना नमीं दिल्ली ते महाराष्ट्र दे अहमदनगर जिले दे महात्मा फूले कृषि विश्वविद्यालय राहुरी च जलवायु अनुकूल कृषि ते जल प्रबंधन आस्तै आधुनिक कृषि विज्ञान प्रौद्योगिकी केंद्र दी शुरुआत कीती गेई। इस परियोजना तैह्त महात्मा फूले कृषि विश्वविद्यालय च कम्म करने आह्ले अमले गी drone, robot, artificial intelligence, remote sensing, earth engine बगैरा दे इस्तेमाल च सिखलाई दित्ती जाग। सैयद मोदी अंतर्राष्ट्री बैडमिंटन प्रतियोगिता च मर्दें दे सिंगल्स च प्रियांशु राजावत, किरण जॉर्ज ते सतीश कुमार करुणाकरण दूए दौर च पुज्जी गे न। किदाम्बी श्रीकांत हारियै प्रतियोगिता थमां बाह्र होई गे न। महिला एकल च उन्नति हुड्डा ने अपने गै मुल्ख दी आकर्षी कश्यप गी हराइयै दूए दौर च प्रवेश करी लैता ऐ। अगले दौर च उन्नति दा मुकाबला जापान दी नोजोमी ओकुहारा कन्नै होग। अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। तेलंगाना च 119 विधानसभा सीटें लेई मतदान जारी। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर अज्ज रोजगार मेले तैह्त सरकारी क्षेत्र च 51,000 शा बद्ध नमें भर्थी होए दे नौजवानें गी नियुक्ति पत्र सौंपङन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर अज्ज विकसित भारत संकल्प यात्रा तैह्त केंद्रीय कल्याण योजनाएं दे लाभार्थियें कन्नै गल्लबात करङन। सोमवारें थमां शुरू होआ करदे संसद दे स्याले आह्ले सत्र कोला पैह्ले सरकार ने शनिवारें सर्वदलीय बैठक सद्दी ऐ। ते सैयद मोदी इंटरनेशनल टूर्नामेंट 2023 च प्रियांशु राजावत, किरण जॉर्ज ते सतीश करुणाकरण मर्दें दे सिंगल्स च दूए राउंड च पुज्जी गे न। खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै।